रे बाळां के हाल कर राख्या है, रेत बड़ रही है के इनमें? ले, मैं इनकी चोटी बना दूं। सुणै के? हाँ। सिरहाणे इसके लागी, रोटी घाल दे, मेरै भूख लाग री है। रोटी आप घाल के खा ल्यो, इसनै स्कूल में वार होण लाग री है, मैं इसकी चोटी बना दूं। इसकी लाग रही है, मन्नै कोनी दी, खेत में तै आया, काम करके आया सूं। आप बोलण किस तरह लाग रहे हो? ठीक बोलूं सूं, बता सिरहाणे इसकै लागी रह, के करेगी या? काल नै तो और किते जागी, बता के कमाई आओगी इसकै अपणे? बेटी है आपकी। तो जिब ए बोलूं सूं मैं। बाहर तै तो ठा कै ना ल्या री, बेटी है आपकी। अगर आप दो प्यार के बोल पड़ोगे तो किमे घट कोनी जावै। आपनै तो इसके भविष्य की चिंता करणी चाहिए, अर ऊपर तै आप इसके ऊपर टाडो हो। ओ बेटी पराया धन हो है, पढ़ावांगे, लिखावांगे, अपणे के काम आओगी, तड़कै किते जागी, जब नौकरी मिलगी तो और किसे काम आओगी, अपणे के काम की? फिर वो तो जी अपणा फर्ज सै, इसनै पढ़ावां लिखावां, अच्छी परवरिश द्यां। हो रही सै, किमे जरूरत कोनी, मैं कहूं हूं उस बात पै ध्यान दिया कर। अर तू ए, के सिरहाणे लाग्या रह्या करै, जा कोए बाहर खिलाया कर। किस तरह बोलण लाग रहे हो आप? जा, अपणा स्कूल का बैग तैयार कर ले। कोनी मास्टरनी बणै या, हो रही सै। मैं तो भेजूंगी। छोरी जाम के नाश कर दिया घर का। छोरा जाम दिया, अच्छा पढ़ावां लिखावां, अच्छा काम आवां आगै। क्यों घणा भेदभाव दिखाण लाग रहे हो? बेटा बेटी में कोई फर्क ना होता, अर ना छोरे न्यारे चोटी में घी घालते। सारे छोरे काम आवैं हैं, छोरा घर की लाठी हो है, हर जगह काम आवै है, अर्थी तै लेके चिता की आग ताईं। आप उन छोरां का नाम ले रहे हो के, जो अपणे माँ बाप नै घर तै काढ दे हैं? जोनी का के हाल कर राख्या है, देखते नहीं आप? सारे बराबर कोनी होंदे, कोई किसा अर कोई किसा। अपणा होगा तो म्हारे बरगा होगा। सबकी सोच में फर्क हो दिन रात का, अर आपकी सोच अलग है। चुप चाली रोटी घाल ल्या, फेर मन्नै म्हैसां नै पाणी पाण जाणा है, माथा खराब ना करै। बता, इब एक नया बवाल और खड़ा कर दिया। इब के हो गया? वो बन्नो प्राइवेट स्कूल में नाम लिखवा के आई सै उस टींगरी का, सरकारी में पढ़ै ना थी। फिर के दिक्कत होगी, प्राइवेट में पढ़ लेगी। घणे रपिये कुड़ै सैं के प्राइवेट में पढ़ाण की? म्हारले सारे सरकारी में पढ़ पढ़ के नौकरी लाग गए। अरे वो जमाना और था, इब टेम बदल गया। तेरे बरगी मैडम बैठी हैं, साबत दिन स्वेटर बणाई जा हैं, टेम पास करै हैं, वो कित्ते पढ़ांदी कोनी बाळकां नै। उड़ै जागी तो सहूर सीखैगी। सहूर तो सरकारियां में भी घणा ए सै, पर दिमाग तो कोन्या माँ बेटियां में। अरे पहली क्लास तै अंग्रेजी लागै है उड़ै, सुथरी पढ़ै लिखैगी, कामयाब हो जाएगी। मेरे तो समझ तै बाहर है, रपिये लुटाण का मतलब है, जणू उसका बाप गड्डी धर के जा रहा है आड़ै। के बात, तन्नै देणे हैं रपिये? और तेरी माँ का लोग देगा? छोरा देगा। फेर छोरा किसका है? अरे तू बावळी हो रही सै के? छोरी के पीछे क्यां तै पड़े रहो सारे? किम्मे भी उसकी बात आ जा, सारे रोणा पड़ जा है। रोणा ठीक पड़ै सै, मील सीटी कोनी मारदा, अर इसकी पढ़ाई म्हारै के काम आओगी? अगले पढ़ा लिखा लेंगे। देख, किसी बात करण आ रही है। छोरा हो तो किते पढ़ लिख के अपणे पायां पै खड़्या हो जा, जिंदगी भर का सुख हो जा। अर या तो ब्याही अर सासरै गई, न्यू रपिये लगाओ सो बाड़ की ढाळ। या सोच खराब कर रही है थारै। छोरा छोरी में फर्क करो हो। यो ज्ञान बांटण नै तो रहण दे, अर जाकै उसका नाम सरकारी में ही लिखवा आ। वा तो प्राइवेट में ही पढ़ेगी, अर खर्चा कोई नहीं देगा ना, मैं दूंगा मेरे धोरै तै। तू कड़ै तै देगा? खेती का काम सै, और रपिये राखणे भी जरूरी हो सैं। रपिये 3500 मिलै हैं, इब ताईं तो घर नै दिया करदा, इब 1 रुपया कोनी दूं। तन्नै सदा ही तेरी चलाई है, हमेशा अड्डा चाल्या है। मेरा कोई कह्या मान्या भी है के? चला ले तेरी। हक की बात बोल्या करै। पूछ दे उस देवी नै, सारे रपिये और कढवा ले बैंक में तै। अरे छोरी के पीछे पड़े रहे हैं। कितनी बार कह राखी है ना, सुना ना खाया कर, जिब तो खाई जाई, खाई जाई, गेर दी हांडी नै उल्टी बे। खराब खाए पिए की उल्टी कोनी स्याणा, या तो खुशखबरी की। मतलब? आप बाप बणने वाले हो। बाप बणने वाला हूँ? ओ, या बात कह के मेरे दिल नै सुकून मिल्या है। मैं जाणू हूँ, मैं बहुत खुश हूँ आज। तन्नै खुश कर दिया मैं। वो क्यूकर? इब मैं बेटा का बाप बण जाऊंगा ना। अर के बेरा स्याणा बेटी हो जाए। या जबान कट क्यों नहीं गई? बोल रहा है नाप शनाप, बेटा होगा। आप हो ना, बेटा बेटी में कितना ही फर्क करोगे? आप या बात नै एक्सेप्ट क्यों ना करते? चुप रह तू। छोरा चाहिए मन्नै, छोरा होगा। बोल रहा है उल्टी सुल्टी। या तो भगवान के हाथ में स्याणा, जो भी देगा यो ही देगा। हाँ, मन्नै मेरा भगवान भरोसा है, छोरा होगा। ठीक सै, आप अपणे भरोसे नै थाम कर राखियो। ये पाछै इसी जबान मुंह ना काढिए, अर छोरी होगी। के बेरा के लाग गया, छोरा हो, छोरी हो। तो मेरे तो बेटी अर बेटे दोनों बराबर सैं। बराबर कोनी होंदे, कितनी बार समझाऊं तन्नै? बेटियां का कोई मोल कोनी होता, हीरा हो बेटी, दूसरे के घर में जाकर बसावैं हैं, उनके बिना सै के? हमनै कोनी चाहिए हीरे, घणी ना बोलै। हीरे हो बेटी, हीरे हो हैं। हीरा तो बेटा ए हो सै। आप क्यों बेटियां में भेदभाव करो हो? जै अगर माँ नहीं होती तो फिर आप नहीं होते, वा भी तो किसी की बेटी है। भाषण ना दे मन्ने, समझ गया? मैं सुणन या कोनी करूँ भाषण। तेरा काम सै वो कर ले जाके ने। बकवास। भाषण कोनी दे रही, मैं तो आप तै जायज बात कह रही हूँ। अर वो आपके समझ में कोनी आ रही। जायज तो कोनी दी, जायज का मेरे समझ में आ जा रे। बोला एंड में है तू, मूड खराब कर दिया सारा। कितना खुश था मैं। आ जा, इतना काम का हाथ लगाने की जरूरत कोनी। ठीक सै, आराम करया कर, काम सारा मैं करूँगा, माँ और कर लेंगी, और प्रीति ने ले आऊँगा। ठीक सै स्वामी, जिसी आपकी इच्छा। मैं तो छिक लिया आपने समझा समझा कर। अरे भुंडा मुंह ना करे, खुशी आओगी घर में, बेटा होगा मेरे। मैं इसी खुशी का के करूं, जब मन्ने खुशी नहीं मिल रही। आप एक बात बताओ, वा मेरी एक बेटी है, आप उसने प्यार तै नहीं राख सकते? अगर भगवान ना करे दूसरी होगी फिर? अरे नू ना बोले तू, वो नहीं होगा, इसे कर्म कोनी मेरे घटिया, आगे भी छोरी हो जाएगी। कर्मां का आपने कोनी बेरा, कर्म लिखण आला तो ऊपर आला है। तू जा काम कर ले। बाबा, कुल्फी लाया है, 10 का दे दो। 10 का पड़्या तो कोनी बेटी, 20 रुपये हैं, 10 रुपये उल्टे ले आइए। 100 का दे दे, 20 में के काम चल रहा है इसका? क्या करा गया इनका? दादी, कुल्फी लाया है, कुल्फी लूंगा। छोड़ इन पीसां ने, घर में रोटी बना है ना, रोटी खाया करे, खुआ दूंगी तने चाट पत्ते। हांडेगी फिर सणक बगांदी। खा लेण दे ना, बालक सै। बालक तो काल ने झाझ मांगेगी, दे देगा। चल भीतर ने। माने कोनी ढींढा सी। सारा दिन रुपये चाहिए ना खाण ने। हाँ भाई। आज मैं कुछ खुश हूँ, इतना खुश हूँ कि बता नहीं सकता। आज के तने हीरा पा गया। माँ, हीरे तो ही बात है, थाम सुनोगे ना तो खुशी तै उछल पड़ोगे। अरे बात तो बता दे के सै। तै बाबा बनने वाला है और तू दादी। हैं? हाँ, मैं बाप बनूंगा, बेटा होगा अपने। अच्छा रे बेटा। बाबा दादी तो पहले ही बन रहे हैं भाई। भगवान ने चोखी छोरे के, वा तो छोरी है, उसकी के बने के नहीं बने। ठीक सै बेटा, भगवान ने चोखी सुन ली, मालिक सुन ले तो पोता सा दे देगा। अच्छी ये बात सै, पर तू एक काम कर। हाँ माँ। वा बहू फिर काम करदी हांडेगी, के बेरा के दिक्कत हो जा, सौ बात होया करे, प्रीति ने बुला ले। हाँ ठीक है बाबू। वो रह जाएगी आड़े। ले आऊंगा। फोन किसका आ गया? उस स्टूडियो नहीं आ गया? देख ले किसका है। उनने कहा है पाओ है। हेलो, हाँ, राम राम सितारे। न्यू करांगे, मैं लेण आऊंगा, प्रीति ने घाल दियो। हाँ, न्यू है, परसों आ जाऊंगा। ठीक सै। कह दे, तैयार रखेगा। हाँ, तैयार करके रखियो। यो भी के बात, डॉक्टर ने परहेज परहेज बताए के बहू के? सीधी बात है, काम करवाया करे के? बोझ भार ठावेगी, तने बेरा सौ बात होया करे सै। ठीक सै भाई, ले आओ। ये भी चोखा बात होगी। वो क्या करे, शैतान याद करे, शैतान हाजिर। वो फोन आ गया, होगी बात उस तै। एक बात तो स्याणी, ससुराड़िया ने पूरे पौधे पाधे बाग बना रख्या जमा। और देख लो, थारे गांव में तो कित्ते भी ना पावे इतनी हरियाली। राम राम सर। राम राम जी। भाई राम राम। राम राम। मैं आऊँ था लेने, बस काम हो गया, नहीं तकलीफ होती म्हारा आपने। कोई बात ना जी, आज की मेरी छुट्टी ही थी, मैं सोचा मैं छोड़ आऊँ। और के भाई, सही कह है, नू भी सारा दिन ठाली पड़े रहे घर ने। कोई बात ना, नू नहीं कहा करें, वो तो रिश्तेदार के विचार बढ़िया हैं, जिब आ गया, नहीं कौन आओ सै। ठीक सै भाई, ना ही तू कदी ये बोलण दे मने, अर ना ही तम बोलण दियो। या तो नहीं बोल जाएगी, तै सुना रिश्तेदार, काम ना ठीक सै? हाँ जी, भगवान की दात है, सारे मौज में हाँ। अच्छा, और तनख्वाह बढ़ी किमे आपकी? वो तो जी, जिस दिन सरकार बढ़ाओगी, उस दिन बढ़ेगी, अपना बढ़ाई के हो है। न्यू कह ना, सातवां वेतन आयोग लागू हो गया। भाई, झूठ बोले हैं, प्रमोशन हो रहा है और नू डरे हैं कदे खर्चा ना करा दे। और ये सारी बात आड़े करोगे कि भीतर भी किम चाह पानी पियाओगे? आ जाओ। तो झूठ क्यों बोलो थे? झूठ कोन बोलता मैं। भाभी, इब काम की टेंशन ना लिए, इब मैं आ गई हूँ, अपने आप कर लूंगी सारा काम। बस तू अपने शरीर का ध्यान रखिए। और हाँ, जल्दी से मन्ने एक प्यारा सा भतीजा दे दे, जिसने मैं खिला सकूं और बुआ बन जाऊं। और भाभी, इब के मन्ने छोरी की शक्ल ना देखनी, छोरे की शक्ल देखनी है। और सोच लिए, अगर इस घर में इब के छोरी होगी ना, तो इस घर में पैर नहीं टेकूंगी मैं। के बात प्रीति, सबने छोरा चाहिए के? तू छोरी कोन्या? अगर तेरी गैल नू कोई करे तो तेरे ऊपर के बीतेगी? तू तो भाभी गलत लेगी बात ने। गलत ना लेके गई प्रीति मैं, मैं जायज बात कहण लाग रही हूँ। अगर तेरी नणद सासू तेरे ताने मारे कि हमने छोरा चाहिए, छोरा चाहिए, क्यों? छोरियां में कोई कमी हो के? छोरी घर कोन्या बसाती? छोरी के बिना के है? छोरी है तो सब कुछ है। वाए बात है, तेरे गेल तो माथा मारना ही बेकार है। इतनी दूर तो न्यू ही चाल के आई हूँ के मैं। हाँ तो मत मारा माथा, मन्ने तो नहीं कही कि आप आओ। आप आओ, बता दी है बात। अगर भतीजा होगा तो इस घर में रहूंगी, ना तो इस घर में आऊं भी कोनी। हमने ना बुला रखे, जब आपका जी करे जब आओ और जब आपका जी करे जब जाओ, घर आपका है। अच्छा, तू चाहवे न्यू है कि मैं इस घर में आऊं ही ना? कित उल्टी बातां लेके जाओ हो, आपने भी तो भतीजा चाहिए। मैं तो इस घर की भलाई सोचू हूँ, और एक तू है जो सारी बातां न गलत लेके जा है। इस घर में छोरा होगा ना, जब इसकी नामना चलेगी, छोरी ना चलावे इसकी नामना। के सारे देश के छोरे हो रहे हैं, छोरी होए कोन्या री? मैं भी तो किसी की छोरी हूँ, मन्ने भी तो घर बसा रखा है, आप भी तो किसी की छोरी हो, आपने तो जा घर बसा रखा है। फिर बसा रखा है। अगर सबके छोरे होगे तो घर क्यूकर बसेगा? छोरी बस घर बसा सके है, चला कोन सकती। चलाण खातर भी छोरा चाहिए, और जो बाहर कमाण जावे हैं। आपकी बुद्धि पे तो पत्थर पड़ रहे हैं, कितना ही समझा लो, आपके समझ में कोनी आवे। सही कह है, बस तेरे में बुद्धि है। हाँ। और किसी में तो बुद्धि है ही कोनी, सारां की बुद्धि भ्रष्ट हो रही है, है ना? तो मैं कित के कह रही हूँ, आपकी बात ऊपर रख रखी मैंने, मैं कुछ ना कहती। अरे बात ऊपर आला है, जो देगा यो ही देगा। छोड़ भाभी, तेरे गेल तो माथा मारना ही बेकार है। न्यू बता, चाय पीवेगी कि दूध नवाया करूं? कुछ ना पीना, मैं आप बना के पी लूंगी। पिंकी, राम राम बेबे। राम राम बेबे, कित भाज रही है? कित्ते कोनी भाज रही, तेरे धोरै आऊं थी, पर यो भी बढ़िया होया, तू आड़े ही मिलगी। अच्छा जी, के काम था? मैं तो किते जा के आऊं थी। बेबे, काम तो इसा सै, गीत गावांगे और आ जाइए। क्यां के गीत गाओ सो? किमे ब्याह भी टेक दिया के बस छोरी का? ए ब्याह ना टेक्या, तेरे पोती हो रही सै ना, तो उसकी आज छठी सै, उसके गीत गावांगे। छोरी हो रही सै और उसके गीत? ए मोटे दिमाग की, छोरी होणा में कुण गीत गाया करे सै? बेबे, पहले जोट का बाळक सै, चाहे छोरा हो और चाहे छोरी, दोनों म्हारे खातर तो बराबर सै। ना ए बेबे, थारे तो ना ये रिवाज देखी सै, मन्ने तो कोई गीत गांदा को देख्या ना छोरियां के होणे के। तू गीत गीत की बात करे सै, हमने तो डीजे भी कर राख्या सै, पूरी रात नाचांगे बेबे। ए बेबे, थम तो चाले पाड़ रहे हो, म्हारे तो समझ तै बाहर है ये सौदा, और टाइम लग गया तो आ जाएंगी। बेबे, टाइम लागा आणा कोनी, जरूर आणा सै। और एक काम करिए, घर क्यां ने सारां ने लेके आइए, रोटी उड़े सै। ठीक सै बेबे। पर एक बात बता, तू क्यां तै इतनी नाराज होई बेबे? ये नाराजगी की बात ए सै, तन्ने बेरा सै ना, इन छोरियां के तो मुंह देखे भूंडे, एक होगी ना तो लाइन लाग जाएगी। बेबे, जड़ै मींह आया सै ना, उड़ै आंधी भी आवेगी। अर छोरी घर की लक्ष्मी होवे सै। आज के जमाने में कौन छोरा छोरी में फर्क करे सै? छोरे वो काम कोनी कर पाते जो छोरी कर देवे सै। रहण दे, तन्ने बेरा सै, आजकल का टाइम इतना खराब सै, बेटियां का जमाना ए कोनी। बस सै बेबे, तेरी तो सोच ए माड़ी सै, तेरे तो कहना ना कहना बराबर सै। अगर तेरा जी ओटे तो आ जाइए म्हारी खुशी में, ना तो टाल सही। ठीक सै बेबे, आ जांगी, जी करेगा तो। ठीक सै बेबे, मैं तो भतेरी होर के जा के आऊं सूं। ठीक सै, जा आ। बता, छोरियां की कौन खुशी मनाया करे। और भाई, काम कुम किसा चाल रहा है? बे लाग रहा धक्का, किसी साल 10-20 बच जा हैं, किसी साल घर तै लग जा हैं, न्यू ही चल रहा है। कोई ना, तू अपनी मेहनत करी जा, बढ़िया काम चल जाएगा। बे आपाला क्रम तो कराए हाँ, बाकी उस मालिक की मर्जी है, जितना देना है ना उतना ही देगा वो। या तो सही कह है। और? और बेबे ठीक सै। दुनिया का जमा ए जाण गेड़ा आ गया। के हो गया माँ, क्यों बड़बड़ाओ है? अरे हो के गया, वो तेरी चाची कोमल थी। फिर के हो गया? गोळ पड़ी तेरे तै? गोळ पड़ी, मारू बगा के न उसने, सांड सी ने, पोती होई सै उसके। और देखो ना, डीजे कर रख्या है छठी आले दिन, के बता उसने पहाड़ पर चढ़ावेगी। लोगां की सोच गंदी हो जाए माँ, क्यों तू टेंशन ले है, जो जैसा सोचेगा उसा करेगा। भाई, माँ सही कहण लाग रही है, मेरे सासरे में भी कई छोरी हुई हैं और सारां ने कुआ पूजन कराया है। बता माँ, के दुनिया बावली हो रही है। ये दुनिया नहीं मरेगी, मरी जाण दे, अपन के करना है। देखो ना, मन्ने तो सपने आवां। बोला, "बेबे, डीजे बजा रख्या, सारी रात नाचांगे।" मखा, "ये के खुशी सै?" बोला, "पोती हो रही है मेरे।" छोरा छोरी में थम फर्क करो हो, हम तो को कर देना, जेठी ताछी। और उन्हें न्यू ना बेरा, एक बार छोरी होण लागी ना, तो लारा लाग जाएगा। माँ, लार उनके लाग्या करे, जिनने खोटे कर रखे हो। अपन किसे के बुरा तो कोन कर रख्या, अपने थोड़ी लगेगी। अरे भाई, क्यों पागल हो रहा है? बार बार एक का नाम क्यों लेण लाग रहा है? क्यों दिमाग खराब करे है? अर मैं न्यू कहूँ थी, भाभी खातर फ्रूट लेके आणे हैं, सारे खत्म हो रहे हैं। ठीक सै। वो धरे थे, दे दिए? हाँ माँ, खत्म हो गए। भाई, एक काम करिए। हाँ। वो संतरे ल्या दिए और अनार ल्या दिए। ठीक सै, सेब भी ले आऊंगा थोड़ी बहुत। मंडी में तै ले आइए, मंडी में सस्ते मिल जाएंगे। और के, जा बेटा, लिया भाज कन। ठीक सै माँ, ले आऊं। बरकत हो जाए माँ। तू लाग ले बेबे रोटी टूक कै नेड़ै। दादी, खून आवे। के गोली लागी तेरे? कड़े मरे थी? दादी, खेलूं थी बाहर। घर नै पां कोनी डटे तेरा। हांडे जा सारा दिन धक्के खांदी। मर लिया भीतर नै। दादी, मैं डग डग कोनी हांडूं थी। ईमान से इधर कापी लेण गई थी अर वाड़ै पड़ गई, मेरा खून निकले दादी, पट्टी करवा ला। जी तो इसा करे तेरे घेटी में गूठा दे दूं। मर लिया भीतर नै। माँ जी, के करण लाग रहे हो आप? बालकां गेल न्यू व्यवहार करया करे के? के गोली मारूं थी इसकै? संभाल के रख्या कर तेरी टूम नै। हांडे जा सारे दिन दोफारा में भी। बेटा, माँ जी तै कुछ कही है खुशी? मम्मी, दादी तै न्यू कही थी, चोट लग रही, पट्टी करवा ला। माँ जी, इतने निर्दयी दिल क्यूकर हो सको आप? आप ऊं तो नौ नवरात्रे करो अर ऊं अपनी पोती को धक्का मारो। घणा ज्ञान ना बांटे, तेरे करे धरे हैं ये। माँ, इसमें मन्ने ज्ञान के बांट दिया? या तो आपके कालजे का टुकड़ा है, आपने न्यू नहीं करना चाहिए था। और आरती तार ली उसकी। के हो गया खुशी के? गोली लागी। बाबू। कढवा ले डॉक्टर कै। खुशी के चोट लाग गई, अर ऊपर तै माँ ने इसकै धक्का मारा। कित ना मरै या? ए बेशरम, शर्म आवै के नहीं तन्नै? बालक सै या। फेर सर पर बैठा कै हांडण लाग जाऊं? तो चोट लाग रही, डॉक्टर कै ले जांदी। ले जा फेर तू, बेचोले। मैं तो ले जाऊंगा। कोई बात ना बाबू, आप पट्टी करवा ल्यो खुशी कै। आड़ै हॉस्पिटल खुलवा दे इसकै खातर, आ जाएंगे डॉक्टर कई। आजा बेटी, घणी तो नहीं लगी? ना। हेलो। हेलो। हाँ, ठीक ठाक हो के? मैं तो ठीक हूँ, तू बता। मैं भी ठीक हूँ। और घर में सारे ठीक है ना? घर में तो सारे ठीक सै। अच्छा, और गुड़िया? गुड़िया भी ठीक सै, पर याद करी जा तन्नै। अच्छा, कोई बात ना, थोड़े दिन की और बात है, फिर आ जाऊंगी मैं। और स्कूल डेली जाती होगी वा? स्कूल में तो जावे है। हाँ, फिर तो सही है। टेम तै छोड़ आया करो, कदी लेट कर देते हो। इनका हो गया होगा काम है, आ जा तू फिर। इबे थोड़ा बहुत टेम लगेगा, बस मेरा भतीजा हो जा, फिर आऊंगी मैं। भतीजे का तो किसे नै बेरा के होगा, वो तो भगवान की मर्जी है। ठीक सै तो काट दो फोन नै, ये बकवास आवै आपनै। प्रीति। जब हम फोन करके राजी कोनी आप घरै। ए। रजनी। के रजनी? के हो गया? मेरी गेल तो बोले कोनी, ठीक सै? कितने दिन हो गए आ रही है तू, एक बार भी फोन करा है तन्नै? इब्बे तो आई हूँ मैं, थोड़े दिन होए हैं मन्नै। अर मैं सोचूं थी आज कि आ जाऊं, लेकिन टेम ना लागता बेबे। 2 महीने हो गए तन्नै आए हुए, लेकिन ना, तन्नै कड़ै रजनी की याद आवती, भूल गई अब तो कॉलेज वाले दिन। ना बेबे, इसी कोई बात कोनी। तन्नै बेरा है ना भाभी के टाबर होंदू है, थोड़ा सा टेम ना लागता। अर मैं सोचूं थी आज के जाऊंगी, इतने में तू ही आ गई। अच्छा, बोलो 2 महीना में आज सोचे थी, आज मैं आ गई। पानी ना कम मारा कर, नहीं यो दिखे ना उल्टे हाथ का, गाल पै सा मारूंगी, याद रखेगी। नू कर, तू मार ले, पाछे बात कर लिए। इतने दिन मिली है, अर नू कह मार दूंगी। कोई बात। कोनी मारूं बेबे, कोनी मारूं। नू बता, तेरे घर परिवार में सब कैसे हैं? सारे बढ़िया, तू बता। ठीक सूं, मैं भी अपने घर का तो कहूँ, मेरा ब्याह कर दो, करदे ही कोनी। मत करावे भी ब्याह। क्यां तै, दुखी है तू? ना, दुखी तो ना हूँ, फिर कदे कदे उरा आना पड़े है, घर के की याद आई जा है। अरे ठीक सै यार, मैं तो चाहूँ मेरा उरे तै पीछा छूट जा और मेरा ब्याह हो जा एक सुथरे से छोरे गेल। अच्छा नू बता, उस केपी का के रहा जो तन्नै सुथरे छोरे की नीड पड़गी? ए बस, के बताऊं उसकी बात, धोखा दे गया वो, कॉलेज टाइम में छोड़ कर चला गया था। तू तो नू कहा करती कि मेरे ते प्यार करे है, ब्याह करेगा, इब क्या हो गया? आजकल का कित्ते प्यार कोनी होंदा, तन्नै बेरा है, सारे के सारे मिसयूज करे हैं। अच्छा। और तू इब मजे ना लेवे, तन्नै सारी बातों का बेरा है, ठीक है? सही है, मेरे तो टेम ते ब्याह हो गया। हाँ। और तू भी करा ले फिर तो इब। तो बता दे अपने ओड़ी कोई बढ़िया सा छोरा। एक तो है निगाह में, करूंगी बात तेरे जीजे ते। देख कितनी तौळ रेंद काटे है, टिकी रो। चल आजा, गोलगप्पे खा के आओगी। ना, इब रोटी पोऊंगी। 24 घंटे ना इस घर में घुसी रही है तू, ठीक सै? दोबारा मन्नै तो बुला ना लिए, मैं तो जाऊं। अरे अच्छा, चल, तू चल। चल फिर। चाचा। हाँ भाई। वो मेरा बाबू पीसा ही कहवै था। पीसा ही कहवै था, पीसे भी देवांगे, इब थोड़े हाथ तले कोनी। वो हमने किला लिया है, उसके पीसे पूरे करने हैं। नहीं, हमने क्या जरूरत थी, हमने तो ब्याज मिला ही था। तो थमने ब्याज तो मिला था, लेकिन वो तो देख लो, जो टाइम कह के दिया था वो तो कोनी आया है, उस टाइम पे लोगे। फिर पहले जरूरत पड़गी तो के करां? बेटा, थमने थारी जरूरत तो दिखगी, मेरी जरूरत तो कोनी दिखदी। नू दे फसल कोनी हुई, होंदे से बनेंगे रे। तम ना, हमने देने पड़ेंगे, नू कोनी चल्या करे काम। देख भाई चाचा, इसा पीसा के काम आया जो टेम पर काम नहीं आवे? इब हमने जरूरत है, तू देंदा कोनी। भाई, नू ज्ञान करूँगा कि मैं इतना ब्याज दे दूंगा और किम पूंजी में घटाऊंगा। ठीक सै, तेरे पापा ने कह दिए, सांझ नै आ जाएगा, मैं एक दो रोज जाऊंगा, कट्ठे कर लूंगा, फिर दे दूंगा। ठीक है चाचा, देख, ये बात बन जाए तो। हाँ, जितनी हो सकेगी कोशिश उतनी फालतू ही करूंगा। ठीक सै। ठीक सै। अरे, क्या करे राजेश? माँ, यो पैंट ल्याया हूँ, इस तै कत के मार दूंगा। जरदा जा है, कि पानी मारा है ना, छिट छिट लाग जा है, अर पैंट मारा पाछा फिर ठीक रहेगा। बेटा, पैंट तो अपना पर लाग जाएगा, तू सुत्या जागा सै के? उस बहू ना चौथा महीना लाग गया। फिर? अल्ट्रासाउंड करवा ले उसका। हाँ, वो तो जरूरी है माँ, अल्ट्रासाउंड तो करा ल्याऊंगा। फिर तन्ने न्यू कोनी बेरा, यो भेद पाड़ना बहुत जरूरी सै, छोरा सै अक छोरी, और वो फिर ले लेड़ी आन पड़ी, तो कुण सा कुआं में डूब के मरांगे? हाँ, या बात तो मेरे ध्यान में कोनी रही थी, इस बात खातर के। तेरा तो बेटा दिमाग काम करना छोड़ गया। तो माँ, बताऊँ तने एक बात है। हाँ। जो तै चेक कराने की कर है ना, इसमें पीसे बहुत लाग गए हैं। नू कोनी आख रहे हो। फिर लाग जाएंगे पीसे, बेरा तो लाग जाएगा, अपना तो पेटा भर जाएगा, ना तो छोरी होगी तो सफाई करवा देंगे ठाकर ने। जरूरी जामणी सै वा। ना, या तो एक रही राग। या तो बात सही कहे, सारी उम्र करवाना तो अच्छा, थोड़ा बहुत खर्चा लग जाए तो ठीक सै। हाँ, फिर? तो एक जान पिछाण का है मेरे, उससे बताऊंगा। सीधा डॉक्टर तै नू बोल कोनी सकते, पे नू चेक करना है, बताओ। बेटा, बीच में घणे पावां सैं जाणकार, उन तै बात कर लिए, अर किमे खावां पीवां तो कह दिए, दे दूंगा किमे माड़े संदीप मोटे। सै ना? हाँ। वही तो सुना है। वो करवा दे, उसकी जान पहचान डॉक्टर सै, नीचे नीचे वो थोड़े बहुत ले तो सै। ठीक सै, इब तू कद जागा? तड़का जागा के परसूं? हाँ, यो पैंट कर लियो हूँ आज तो। हाँ। हाँ, तड़के पानी का वार सै। अर वो बन्नो नाटै ना, तो न्यू कह दिए अल्ट्रासाउंड करवा के ल्याऊँ हूँ, चुपचाप आगन हो ले, कदे वा नाक मारे। ए माँ, लुगाई का के बेवकूफ बनाना, सौ बहाने सै, तेरे में खून की कमी आ रही है, बालक स्वस्थ कोनी हो, सौ बहाने मार दूंगा, वा तो हो जाएगी तैयार। बढ़िया सै, कर ले इसने। हाँ, लेकर वो बुरस बेरा ना कड़ै गया। भाई, वो बुरस तो तेरी बुआ बहुड़ा ने धरया था, कड़ै गेर दिया वो। मिस्त्री, ये कॉलम दाऊ भरी है भाई, हाल है। ये आधा कट्टा फालतू गेर दिया सीमेंट का। संदीप। हाँ जी राजेश भाई। कित लाग रहा है, दिखता है कोनी आजकल? बस यो घर बनवान ला रहा हूँ, और टेम लगता कोनी। वहाँ किम्मे सामान लेना पड़ा है, वहाँ किम्मे कह दे मिस्त्री। यो हाथ किस तरह पट्टी बंधवा रहा है? अरे यो तो कल पड़ गया ठोकर लाग के, और छुल गया था, ज्यां तो बंधवा रहा हूँ। अच्छा, मैं तो एक काम आया था। बोल भाई, के काम आया था? भाई, बात नू है, तन्ने तो बेरा है, अपना पहली भी एक छोरी है। हाँ। और इब तेरी भाभी पेट ते है, तो नू सोचूं यार, कदे फिर छोरी हो जा, तो यो तो एक सा हो जाने के बाद तो काम चल जा, बेरा लाग जा छोरा है कि छोरी है। अरे भाई, तेरी जान पहचान सै डॉक्टर के लिए। अरे कर ले ना काम, है खड़्या हो गया, साना पूरी दिहाड़ी मांगेगा, काम करके राजी कोनी। और मिस्त्री बाट देख ला रहे ईंटां की। अरे इसने छोड़, मेरे लिए बात पे ध्यान दे, वा जरूरी सै। भाई, बेरा तो मन्ने भी है, पर यो गैर कानूनी है। जब बेरा पट गया ना, जेल में सड़ांगे। भाई, गैर कानूनी है जिब तेरे धोरै आया हूँ, नहीं सीधा डॉक्टर धोरै जाऊँ। अरे नू है कि मैं लाग जाएंगे यार, दे दूंगा, डॉक्टर ने मना ले, तेरे जान पहचान का है तो। देख राजेश, डॉक्टर है जान पहचान का, पर झगड़ा तेरा मेरे बीच में रहना चाहिए। तीसरा आदमी धोरै झगड़ा हो गया ना, तो नू सोच ले, कुत्ते खान खीर, वो काम हो जाएगा। यार, कोई अपने पास कुहाड़ी मार्या करेगी, मेरा ही काम कराओ और मैं और जिक्रा करूंगा, यो काम जिक्रा करने का कोनी भाई। कोई बात कोनी, मैं डॉक्टर तै साना बतला लूंगा और तन्ने मैं बता दूंगा के खर्चा लगेगा और के नहीं लगेगा। अंदाजा है कोनी कितने रुपये, क्यों इकट्ठे भी करने पड़ेंगे यार, किसे भी ले आऊंगा मेरे को किसे, तन्ने मेरा घर का भी किसा सै। अंदाजा ही है, लगता होगा 25,000 रुपये। 25,000? हाँ। सै तो घणे हैं भाई, फिर ले करूंगा भाई, ये तो आठ का काम हो गया। कोई बात कोनी, तेरा 20 में करवा दूंगा बस। जब तेरा पर नहीं है तो कह दूंगा गरीब आदमी है। भाई ए हम अपना। भाई, तन्ने तो बेरा है, मैं किसा हालत संभाला घर की भाई यार। तू भड़क ना ले ओ राजेश, तू मेरे धोरै आया ना, तेरा काम बन जाएगा, पूरी कोशिश करूंगा भाई मैं। तो ठीक सै, फिर कद चालों? मैं सांझ नै बात करके तन्ने बता दूंगा। ठीक सै, बता दिए। ठीक है। राजेश, राजेश। हाँ संदीप, आजा। हाँ भाई। ले भाई, या रिपोर्ट। के रहा? छोरी बताई है। छोरी बताई है? संदीप, दाऊ चेक करवा लेंदा भाई, क्यों मजाक करे है? ताई, डॉक्टर ने चेक करी है, जब ये मेरे ती बताई है। ले भाई, या तो छोरी की रिपोर्ट आई है। भाई, एक बार किसी और डॉक्टर ने दिखा ले। तम के कित्ते दिखा ल्यो, थारा खूब पेटा भरे ना, ओड़े जाओ, पर रिपोर्ट या सच्ची है। अरे और दे दें कि पाँच सात असर हो तो देख ले। भाई, इन बातां की भी झूठ होगी के? भाई, भरोसा कोनी डॉक्टर का। बता, म्हारे तो पायां तले की धरती लिकड़ गई। ए ताई, किसा वो करे है तू? इतने बड़े बड़े अस्पताल कर रहे, इतने बड़े बड़े इलाज करना रे, मरदे हो आदमी उनने जुआ दे हैं, और तू न्यू कह है भरोसा कोनी डॉक्टरां का। माँ, वा निर्भाग सै, और के हो सके था? सही कह भाई, घणी निर्भाग वा तो। कही थी ना मन्ने पहले ही। ठीक है राजेश भाई, मेरा मिस्त्री ला रहे हैं, अरे ईंटां मन्ने रुपये भी देने हैं। जा भाई तू तो। पहले रोई थी मैं, करवा ले रे अल्ट्रासाउंड इसका। ये भगवान ही बेरा ना म्हारे गेल के हाथ पड़ गया। वा एक तो गड्ढा थी, एक ने और जन्म दे देगी। बेटा, पर मेरी बात मान ले, या छोरी होण कोनी देणी। इसका इलाज करवाणा है, सफाई करवा दे ठा कै इसकी, हमने जरूरत कोनी इसी लोरिया की। तो माँ, किमे बहाना भी हो, डॉक्टर न्यू थोड़ी कर देंगे सफाई। का तो किमे गड़बड़ हो बालक का जी, सफाई होणू तो हो तो कोनी। हो जाएगी बेटा, किमे थोड़े बहुत पीसा धेली ले दे के ना करवा दे। ए माँ, 22,000 रुपये तो लागे हैं, ले गए हो। न्यू पता बेरा लागेगा छोरा के छोरी सै। कितने पीसे कट ल्यावांगे, कर्जवान हो जावांगे, बता। ठीक सै माँ, मैं मेरी पैकिंग करूँ, मैं जाऊँ मेरे घरां। ले भाई तेरी रिपोर्ट। इसका क्या हो गया? हुआ के था, जावेगी अगली। या तो बेचारी भतीजा का चाह में आई थी, उसकी सेवा करण खातर, और इब के उस देवी ने पूजांगे हम, आप करेगी काम। के करां तो? किमे होगा, हो जाएगा, मरण दे, जाण दे भाड़ में उसने। आ जा। मन्ने एक बात करी डॉक्टर ने, संदीप के थ्रू। अरे गिरवा दे, छोरी है या, कोनी राखां इसने बे। मैं कोन्या गिरवाऊं स्याणा। तेरा दिमाग खराब सै के? तन्ने मेरे पीसे में बात करी है। आपने चाहे क्यां में बात कर राखी हो, मन्ने अपने पेट में रखी है, खून तै सींची है, क्यूकर गिरवा दूं स्याणा मैं अपनी छोरी तेरा ने? समझ में क्यों नहीं आंदी? घर भर की छोरी है का? कोनी चाहिए मन्ने छोरी? आपको क्यों ना समझ में आती? मेरे पेट की आग सै, मैं इसने कोनी बुझाऊं। या तेरे पेट की आग का मन्ने फूकेगी, बुझानी पड़ेगी या तो, मान जा। आप चाहे मेरी जान ले लो, जी काढ़ लो। इतनी ऊंची आवाज में बात ना करे, जो छोरा कहने लाग रहा ना, वो काम कर ले, ना तो फिर तेरी भलाई इसे में है। ले कोन्या करूं माँ। कदे कर ले। ना करूं। ना करूं। और कौन हो तुम मेरे काढण आले? ब्याह कर रही हूँ मैं, सात फेरे ले रखे हैं मैंने। मेरे कानी देख। इतनी क्यों चिल्लाण लग रही है? हाँ? क्या चिल्लाओ इतनी? वा एक जाम कै गेर दी, वा थोड़ी सै। अरे छोरियां नहीं जामे जागी के? इसकी नाम ना कोन चाल, ना नाम ना कोन चालण दे इसकी। आपने के बेटी पैदा ना कर रखी, या भी तो छोरी होगी। हाथ किस तरह लगाओ मेरे? इसका हाथ लगाने की मेरे कानी देख, तू मेरी छोरी के ऊपर हाथ लगा सको हो? मैंने बहुत बर्दाश्त कर ली है, पर ये कोनी करूं मैं। राजेश, या न्यू बिना कोनी मानना। तलाक, तलाक दे दूंगा तन्ने, ध्यान कर ले, के बोल रहे? इसने हाथ पकड़ के बाहर काढ दे घर तै, आड़े ये जुलूस काढेगी अपने घर का। अच्छा स्याणा। हाँ। अपने इतने साल का रिश्ता आप एक ही झटके में तोड़ दोगे? मैं कोन तोड़दा, मजबूर करे तू तोड़न पे। और नू तो देख ले, कितने दिन हो गए हमने, अर तू न्यू कह जामूंगी इसने, हम कोन चाहते छोरी हो म्हारे। के देवी माई, तू एक काम कर, हाथ जड़वा ले कोणिया ती के, इस घर तै लिकड़ जा, जा। ए माँ, नू ना करे तू, मेरी छोरी की बिरान माटी हो जाएगी। अर इसने लेके मैं कित कित जाऊंगी माँ, मैं तेरे पैर। पैर कोनी, ये दो रास्ते हैं, कै तो इस घर तै चली जा, अर नहीं छोरी ने गिरा दे, हम कोनी करा सकते यो काम, कोन जामण दूं तन्ने। क्यों कोन जामण दे? थारा के हक सै रे किसे की जान लेण का? तो के करां, तेरे एक छोरी सै, जिब्बे आंख्यां में ढीढ आ री सै, हम इतनी पाळां किस तरह पाड़ांगे? एक तो पहली इन सै। बाबू, मैं पोछा झाड़ू कर लूंगी, पर इन्हें दुखी कोनी करूं। मेरी बेटी दो ही रोटी खाऊंगी, इससे फालतू नहीं। और आप ना पढ़ाण की भी टाल मारियो और ना लत्ते कपड़े पे खर्चा करियो। मेरी छोरी ना एक ही सूट में रह लेगी। बाबू, इतना जुल्म ना होण दो। रहण दे, पिंगलाण की कोशिश ना कर, हम कोनी मानां, सुण गी? देख के डोंडरे खंडा री है। इतने चलत्तर ना करे तो के हो जा? जो हम कहण लाग रहे वो काम क्यों ना करदी तू? या कोनी करे वो काम। क्यों कोनी करे? या कोनी करे जी वो काम, काम तो ही मैं करूंगा। अर ठीक कह राजेश तू, जिसके छोरी हो जा, उसते तो तलाक देणा ही चाहिए। तेरी भाण ते भी मैं तलाक दूंगा इब। किसी बात करण लाग रहा है बेटा? क्यों जी, म्हारी भाण में के कमी है? आच्छा कमाण लाग री, आच्छा काम करण लाग री घर में, क्या है, क्या है मन तेरा सारा? इसमें वा ए कमी है जो इसमें है। या भी तो एक छोरी की माँ है। फिर बेटा, इसमें और इसमें तो फर्क सै। इसके तो एक बेटी सै, या तो एक पेट में और ले हांडै है। के गारंटी है, दूसरी भी छोरी होगी तो? ना बेटा, ठीक फैसला ले तू। के कहण लाग रहे हो जी? मेरी भाण की जिंदगी खराब हो जाएगी। एक बेटी की माँ है, कित जागी, जिंदगी खराब हो जाएगी इसकी। रिश्तेदार, जब्बे तो कहूँ मैं, या बेटी की माँ है, म्हारी नामना कुकर चालेगी। बेटा, ये अच्छी बात कोन्या जो तू इसने तलाक देण लाग रहा है। माँ, इब आगी थारे समझ में, या भी तो किसी की छोरी है, इस गेली थाम इतना गलत काम करण लाग रे। इस घर में या मर मर के जीवे है, थोड़ी बहुत तो शर्माओ यार। डट जा बेटा, इसके नू समझ में कोनी आवे, नू समझ में आओगी। बाबू! नू समझ में आओगी। बाबू, के कर रहे हो? मेरी माँ को मारे सै? अरे यो काम मैं पहला कर देंदा ना, यो दिन कोन देखणा पड़ता। इस बहू पर अत्याचार करण लाग री। कै दिन हो गए, घणे दिन सुण ली। बाबू। ले तो वो छोरी ने ताश दे है। बाबू, मेरी माँ का एकली का दोष कोनी, दोषी हम भी हाँ। तू तो डूब रहा है, सारी बात माँ की माने। होगी बाबू गलती। जिब म्हारी बेबे बात आई ना, जिब हमने बेरा पट्या, हम कितने गलत सां। माफ कर दो मन्ने बेटा। अरे गुंजन, तू भी बेटी माफ कर दे मन्ने। यो माफ कोन करे, तलाक देगा अपनी छोरी ने, घर ना बैठेगी। ना बेटा। ना बाबू, मन्ने गलती होगी म्हारे पे। तू भी माँ की राय में राय मिलाया करदी। अरे शर्म आनी चाहिए, थम भी एक औरत सो, किसे की बेटी सो। अरे माँ बाप थमने गर्भ में मरवा देंदे, आज या दुनियादारी देख दी। जी, आप समझदार हो, आप पे समझाओ बापू ने, ये भी मानेगा। अरे इसका के कसूर है बेचारी का? बालक तो भगवान ने देणा है, छोरा छोरी इसका हाथ में है के? कह दे बापू, बटेऊ ने। ये हमारे समझ में तो आई, लेट आई। हाँ जी, आप इसा जुल्म ना करो, या तो आपके घर की लक्ष्मी है। अर के बेटा बेटी लगा रखी है सबने। जब ऊपर आला ने जो लकीर में लिख दिया ना, ना तो इसने कोई टाल सकता और ना कोई इसने मिटा सकता। बेटी के ऊपर तो पड़े, उनकी ओड़ में भी उतना ही दर्द होवे। ठीक है बाबू ये। ए बेटी, क्यों मेर लेण लाग रही इनकी? सही है। स्याणा, बस इबे, कितने के ताने मारोगे? सुधर गई मैं, अकल लाग गई मेरे। आज पाछे मैं किमे कोनी कहूँ मेरी बहू ने। बस बाबू, तू भी माफ कर दे, आपां ने तो इनके अक्कल ले ल्याणी थी। आई समझ में? आगी बाबू। मेरा राजवीर का प्लान था यो। थारे भेजे में पड़े बात है। पड़ गई। हम थाम धक्के कोन मार सकदे, और भी मार सके है। थारी बाहण बेटी किते ब्याह रखी है। बाबू, हम राक्षस थे, म्हारे ते समझाण का इसतै आच्छा दूसरा तरीका कोनी हो सकता। ठीक सै, अपना समझ में आगी, देखणियां ने समझा दे। राम राम जी सारा ने। या स्टोरी हमने दिखाई भाई, देख के बताइयो भाई, किसी के लागी, कोई कमी रह गई हो तो कमेंट करके बताइयो, ताकि आगे आने स्टोरी में हम उसका सुधार कर सकें। इस स्टोरी के माध्यम से हमने के दिखाने की कोशिश करी है, देखो भाई, बेटा बेटी ये तो भगवान की देन सै, आदमी के हाथ में थोड़ी सै भाई। तो जो भगवान दे है उसने स्वीकारना चाहिए, क्योंकि वो गलत कोन करता। उसकी अच्छी परवरिश करो, उसने पढ़ाओ लिखाओ, चाहे छोरी हो चाहे छोरा हो, वो ही थारा नाम रोशन करेगा। अर भी वो कहा करे ना, बेटा बेटी, मानू कि भाई नू कहा करे कि बराबर होवे हैं, लेकिन आज के टाइम में तो बहुत कुछ अलग हो रहा है। हम नू सोचां ना कि बेटा म्हारे करेंगे, पर ना, बहू आए पाछे ना, वो भी लाल लुगड़ी के गुलाम हो जा हैं। और इतनी माँ बाप की वो सेवा नहीं करते हैं, और फिर नू कहते हैं, "लिकड़ जाओ और बैठ जाओ वृद्धाश्रम में", फिर वाए बेटी काम आवे है। आज के टाइम में ऐसा कोई काम कोनी जो एक लड़की नहीं कर सकती हो। सब कुछ करे भाई, जाति चलाओ हर है। तो कहण का मतलब यो है भाई, नू ना कहो भाई, म्हारे बेटी नहीं होनी चाहिए। अरे बेटी तो भगवान के पैदा होया करे। और पांचों आंगली कदे एक सी नहीं होती, चाहे बेटा हो चाहे बेटी हो, जिन्ने सेवा करनी हो वो तो करेगा। बाकी भाई मेरे ख्याल में ये हमारी एक कोशिश थी, कामयाब आप करोगे। वीडियो अच्छी लगी हो तो लाइक करियो, शेयर करियो, सब्सक्राइब करियो। जय हरियाणा, जय भारत।